जी हाँ, अगर आप बहुत दिन से परेशान हैं, आप सटीके की बीमारी से परेशान हैं, जूझ रहे हैं, तो आपके लिए ये खुशी की खबर है कि आपके अपना सिट्ठी गम्हरिया में मुस्लिम मियाँ जी पुराना से पुराना सटीका बीमारी का इलाज करते हैं। ए चाचा, ए चाची, रउआ से चलल ना जाला, पैर बहुत जोर से दर्द करेला, नस तानेला, हाथ तानेला, शरीर के अंग अंग तानेला, तरवा बेफिक्र हो जाई। ऐसे की ग्राम सिट्ठी गम्हरिया में मुस्लिम मियाँ जी अच्छा से अच्छा बढ़िया इलाज करेलन। संपर्क करे खातिर हई मोबाइल नंबर नोट कर ली 73 68 91 22 44। एक बार और सुन ली 73 68 91 22 44। अगर अपने के सटीका बीमारी के इलाज करावे के बाटे तो इस नंबर पर कॉल करी और संपर्क करी। ग्राम सिट्ठी गम्हरिया, मुस्लिम मियाँ जी। सुनिए चाचा, हो सुनिए चाचा चाची, दुख दूर हो जाई। सुनिए भैया दीदी, दुख दूर हो जाई। पौआ में भइल सटीका सब ठीक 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 हो जाई। होई कितनो पुराना सटीका सब ठीक हो जाई। पौआ में भइल सटीका सब ठीक हो जाई। जी हाँ, अगर आप बहुत दिन से परेशान हैं, आप सटीके की बीमारी से परेशान हैं, जूझ रहे हैं, तो आपके लिए ये खुशी की खबर है कि आपके अपना सिट्ठी गम्हरिया में मुस्लिम मियाँ जी पुराना से पुराना सटीका बीमारी का इलाज करते हैं। मुस्लिम मियाँ करे हाथ से मसाज हो, दुखवा ओराते खुश होई मिजाज हो। मुस्लिम मियाँ करे हाथ से मसाज हो, दुखवा ओराते खुश होई मिजाज हो। हथवा में बाटे इनके बहुत नुखास हो, एक बेर जाके देखी होई विश्वास हो। सुनिए भैया, सुनिए भैया दीदी, सुनी बहिने भाई। सुनिए भैया दीदी, सुनी बहिने भाई। देहिया में भइल सटीका सब ठीक हो जाई। पौआ में भइल सटीका सब ठीक हो जाई। ए चाचा, ए चाची, रउआ से चलल ना जाला, नस तानेला, हाथ तानेला, शरीर के अंग अंग तानेला, तरवा बेफिक्र हो जाई। ऐसे की ग्राम सिट्ठी गम्हरिया में मुस्लिम मियाँ जी अच्छा से अच्छा बढ़िया इलाज करेलन। संपर्क करे खातिर हई मोबाइल नंबर नोट कर ली 73 68 91 22 44। ग्राम गम्हरिया में होता इलाज हो, दूर दूर से जाले मरेजी ई नहीं के पास हो। ग्राम गम्हरिया में होता इलाज हो, दूर दूर से जाले मरेजी ई नहीं के पास हो। जे नहीं चलत होके वो चले लगी है। मुस्लिम मियाँ जी के हाथ जब लगी है। गीत गा के जीतू जितेंद्र समझावे भाई। गीत गा के जीतू जितेंद्र समझावे भाई। हथवा में भइल सटीका सब ठीक हो जाए। पौआ में भइल सटीका सब ठीक हो जाए।
अगर अपने के सटीका बीमारी के इलाज करावे के बाटे तो इ नंबर पर कॉल करी और संपर्क करी। हई मोबाइल नंबर नोट कली 73 68 91 22 44 ग्राम सिट्ठी गम्हरिया मुस्लिम मियाँ जी।